إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم اغفر لحينا وميتنا وشاهدنا وغائبنا وصغيرنا وكبيرنا وذكرنا وأنثانا. اللهم من أحييته منا فأحيه على الإسلام، ومن توفيته منا فتوفه على الإيمان. يا الله मुंहिंजे शहीद वालिद जी मग़फ़िरत फरमा, उनजे दरजात खे बुलंद फरमा, पंहिंजे बाणे खे करवट करवट जन्नतुल फिरदौस में आला मक़ाम अता फरमा। या अल्लाह असां सभिनी खे संदसि वांगुरु हिम्मत अता फरमा, जुर्रत अता फरमा, बहादुरी अता फरमा। या अल्लाह ईमान जी ज़िंदगी ईमान ते मौत अता फरमा, कलमे जी ज़िंदगी कलमे ते मौत अता फरमा। या अल्लाह कर्ज़दारनि जे कर्ज़ खे माफ़ फरमा, या अल्लाह बीमारनि खे सिहत कामिल आजिला मुस्तमिर अता फरमा। या अल्लाह हिननि जे हाल जे मथां रहम फरमा। या अल्लाह उलमाए हक़ जी हिफ़ाज़त फरमा। या अल्लाह मदारिस जी हिफ़ाज़त फरमा, मसाजिद जी हिफ़ाज़त फरमा, तलबा जी हिफ़ाज़त फरमा। या अल्लाह जमीयत उलमा इस्लाम जी हिफ़ाज़त फरमा। कायद मिल्लत इस्लामिया हज़रत मौलाना फज़लुर रहमान की हिफाज़त फरमा। या अल्लाह हरमैन शरीफैन की हिफाज़त फरमा, आलम इस्लाम की हिफाज़त फरमा, मुसलमानों की हिफाज़त फरमा। या अल्लाह अॼु जो हे प्रोग्राम जिन तो जवाननि सजायो उन्हनि जी मोहबत खे मंज़ूर मक़बूल फरमा, उन्हनि जी महिनत खे मंज़ूर मक़बूल फरमा। जिन ॿारनि शिरकत कई उन्हनि जे शिरकत खे मंज़ूर मक़बूल फरमा, जिन ख़र्च कयो उन्हनि जे ख़र्च खे मंज़ूर मक़बूल फरमा। या अल्लाह हिन दुआ में जेका तुंहिंजा ॿाना शरीक आहिनि सभिनी जे सीननि जे राज़नि खे तूं ॼाणे थो, तूं अलीम बिज़ात सुदूर आहे। या अल्लाह सभिनी जे जाइज़ हाजतुनि खे पूरो फरमा, सभिनी खे कर्ज़नि मर्ज़नि मुसीबतुनि मां सभिनी जी जान आज़ाद फरमा। जेको घुरी सघिया आहियूं उहो बि अता फरमा, जेको न घुरी सघिया आहियूं उहो बि अता फरमा। मरण खां पोइ सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शफ़ाअत नसीब फरमा। हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हथनि सां हौज़ कौसर जा जाम नसीब फरमा। सुब्हान रब्बिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इहा ई मोकिलाणी। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।